थार में घूमे नी हथियारे जान, प्रशासन भी कुछ न कबारे जान। दोस्तों अभी जो रहुआ गाना सुननी है थार में लेके घूमिला हथियार। दोस्तों ये गाना आता ना अब की साल लगन में बाजल, आता ना गाना ये लगन में बाजल कि जहाँ भी ऑर्केस्ट्रा के गाना बाजत रहे, जहाँ भी ऑर्केस्ट्रा होता रहे, हर जगह ये गाना पर खूब डांस होता रहे, जम के लोग डांस करत रहे। और वो बता दी कि ये गाना के जो गायक बनी नाम है उनकर चंदन सिंह, उत्तर प्रदेश के बलिया जिला के रहे वाला हैं। उत्तर प्रदेश के वह बलिया जिला जो पावर स्टार पवन सिंह के ससुराल है। और वह देख रहा बनी हमारे साथे जाकर मौजूद बनी चंदन सिंह इहे के हैं, इहे के गाना गिले रही। गाना से आतना यहाँ के प्रसिद्धि मिलल, आतना यहाँ के फेमस बनी कि एक दूसरा के साथ अब रोड पर चले में भी यहाँ के सोचे के पड़ता, एक बार मुँह तनी से बांध के घूमे के पड़ता। ये रहुआ बात के मानी चाहे मत मानी, प्रसिद्धि तो मिलिए गई गाना से। जौन गाना पर रील कम से कम लगभग 6 लाख के आसपास बन गई, तो गाना का प्रसिद्धि अब समझ सकता नहीं। दोस्तों बहुत सारे गाना के मैटर में हम बातचीत करम कि कहाँ से रुआ ऐसा दिमाग में आइला कि हथियार वाला गाना रुआ गनिया, काहे से कि हथियार वाला गाना जौन बाकी ना बिहार के, खास करके बिहार के लोग यही पर गावेला। टुनटुन लाल यादव जौन के हिरार स्टार के नाम से जानल जालन, हथियार वाला गाना रंगदारी वाला गाना ज्यादा उहे गइले बारे। यही प्रकार के गाना उनका में शूट भी करेला, लेकिन ई केहू के फिक्स लेवल थोड़े लग गइल बा कि हथियार वाला गाना रुए खाली गायब, ई गाना केहू गा सकता। तो भाई गाना गइलन आ भाई के ई गाना अतना फेमस भइल कि गाना के कतनो वर्णन करी हम वो कम बा। पहले हम चाहम कि भाई के मुंह से वो गाना रुआ पहले सुन ली, ओकर बाद फिर बातचीत कर ली। सबसे पहले स्वागत बा भैया राव। सबसे पहले जितना भी लोग हमनी के डिजिटल न्यूज़ के देखा था सबके पैर छू के प्रणाम बा। और जितना भी आप सब यूपी बिहार तमाम इतना बम बम प्यार देनी है आप सब हमारा गाना पे थार में रखिला हथियार, ओकर एगो लाइन जोन वायरल भइल रहल, आप सब जोन पे प्यार दिलन, हम आपके 2 लाइन सुनाई कि बाटे दब दबा हमर जिला प्रखंड में, आ चली जाई गोली बाड़ कतना घमंड में, तब बाटे हमरे ही सता सरकारे जान, तले के थार में घूमे नी हथियारे जान, प्रशासन भी कुछ न कबारे जान। एकरा पे बहुत आप सब प्यार देनी है। गाना पे 7 लाख रील कंप्लीट होके वाला बा। गाना ऑल इंडिया में ट्रेंडिंग ही ना, एगो ट्रेंडिंग तो अलग बात बा, गाना नंबर में चलल। ऑल इंडिया 17 नंबर, ऑल इंडिया 8 नंबर, ऑल इंडिया 15 नंबर, ऑल इंडिया 24 नंबर, ऑल इंडिया 40 नंबर, लगातार 10 दिन गाना ई नंबर में चलल। ई सब आप सबके प्यार ह, स्नेह ह, दुलार ह। चंदन जी दर्शक पब्लिक राउर गाना के आता ना दुलार प्यार देलक, भरपूर दुलार प्यार देलक, आता ना दुलार प्यार देलक कि राउर एगो पहचान बन गई भोजपुरी जगत में। का कहल चाहबो दर्शक खातिर? उ दर्शक खातिर हम ये कहल चाहब कि जैसे आप सब ओ गाना के प्यार देनी, हमनी के आजे से तगावत नहीं जगह गायकी 5-6 साल से होती है, लेकिन आज हमके ये गाना पे प्यार मिलल है। तो हम उम्मीद करतनी कि जैसे आप सब ये गाना पे प्यार दिले बनी, बैक टू बैक एकरा से भी बेहतर बेहतर गाना आप सबके बीच में रंगदारी लेके आई। और आप सब ऐसे ही भाई के प्यार देव, दुलार देव, सपोर्ट करब। और अश्लीलता से एकदम दूर, जातिवाद से एकदम दूर, रंगदारी सॉन्ग, सैड सॉन्ग, वाह लोकगीत, भाई वाह, मजा आ यही सब गया। गाएंगे और एकदम अच्छी चीज़ों गाएंगे ताकि आप लोगों के दिल में मेरा जगह बने और आप सबको प्यार दे हमको। भाई राउर बात सुन के हमारा दिल एकदम गदगद हो गइल। दोस्तों रउआ के हम बतावत चली कि आज के दौर जौन एगो चल रहल बा जातिवाद गीत के, हर जतिया में कुछ न कुछ ऐसा सिंगर बारे नो जौन अपन जाति के पूरा ठेका ले बारे कि जातिवाद के मतलब हम अपन जात के ठेका ले बानी गाना गावे के। आ ई गानवा जातिवाद वाला जानता नहीं, कहीं भी रउआ समाज में बजाई नो जब मार एकदम भइल बा, एकदम मार निश्चित बा। समयना में जाई फलना कहीं के हमार जात के बजावा, फलना कहीं के हमार जात के बजावा, यही में मार हो जाता। रंगदारी तो चली ठीक बा, लेकिन हुई जौन जातिवाद जौन बा ये सबसे ज्यादा मार के घर बा। अश्लील पहले भी आवत रहे, लेकिन थोड़ा सा पर्दा के अंदर आवत रहे, लेकिन अब तो अश्लील ऐसा हो गई बा कि रउआ बिना ईयरफोन लगैले अपन घर में रउआ गाना के सुनिए नहीं सकत। लेकिन जौन यहाँ के रंगदारी गाना गइले बनी बहुत ही जबरदस्त बा। हम चाहम कि 1-2 गाना यहाँ के और मार्केट में हिट बा, वो गाना रउआ के सुनाई। एगो और हमार गाना आइल थार में रखिला हथियार के बाद, ओ पे आप सबके 20-25 हजार रील बनल, उहो गाना लगातार 8 दिन 10 दिन गाना ट्रेंड कैलस इंस्टाग्राम पे। ओकरा उ गाना रहल हटे कि ढेर बोलता रे देह तोर टूट जाई रे, कवन कहता कि जिला हमर झुक जाई रे, हमरा दहशत से सांस तोर रुक जाई रे, कवन कहता कि जिला हमर झुक जाई रे। एहू गाना पे इतना प्यार मिलल आप सबके। एहू गाना में एगो लाइन वायरल रहल कि जिला हमार मशहूर बाटे नाम से, ढेर जनी उड़ा बाबू रहना आराम से, कि तहरा जीवन के बती अब भूत जाई रे, कौन कहता कि जिला हमर झुक जाई रे। बहुत प्यार मिलल एहू गाना पे। और
प्रेजेंट टाइम में वर्तमान में एगो हमर गाना आइल बा रंगबाज के अदालत। ओहू गाना पे आज 5वां 6वां दिन ह और 1100 रील आप सब कंप्लीट कर देले बानी। इतना भाई के प्यार देले बानी। अब उम्मीद करब कि और जाके वो गाना पे रंगबाज के अदालत जौन हमार प्रोफाइल के कैप्शन में आप सबके मिल जाई, जाके एक एगो रील बनाई और एहू गाना के ट्रेंडिंग में लेके आई। बाकी आप सब तो प्यार देते बानी भाई के भर भर चंदन जी के। नया साल आ गइल बा 2025 हाँ। का धमाल होखे वाला बा 2025 में? 2025 में चूंकि नया साल के तब गाना तमाम कुल आ गइल बड़ा सन, अभी से आवते बड़ा सन, अभी अइबे करिए सन 1 तारीख तक ले। तो नया साल में तो कोनो धमाल नइखे, लेकिन एगो इतना बढ़िया सैड सॉन्ग आप लोग के बीच में लेके आइब न भैया नया साल में, कि जे भी भाई के अगर है जैसे टूटल होई दिल नु, एक खाली रोए पे मजबूर हो जाई, और जेकर ना टूटल होई नु उ आवाज और वोकल सुन के भी एकदम वाह वाह करे पे चली मजबूर हो जाई। भैया रुआवे वाला के तो रुआ कोशिश करल बनी, लेकिन रोइला के बाद फिर हंसावे वाला कोशिश कब करब? एकदम बस 1 जनवरी के बाद तुरंत एगो हमर एल्बम आवेला बा झूलनिया। एगो आवेला 14 फरवरी वैलेंटाइन डे, हाँ। तो ओ घड़ी तक हंसावे वाला काम चालू हो जाई नो? वैलेंटाइन डे में तो एकदम आ जाई गाना, तब तक आ जाई गाना। अभी लाइनअप बाटे, हमनी के मेहनत करत तनी जा, काम करते हैं। चूंकि इतना जल्दी-जल्दी प्रोजेक्ट मिलता हमनी के नु, कि हमनी के उम्मीद ना रहे हमनी के 1 महीने में एगो गाना गाई जा। लेकिन अब कुछ कंपनी, छोटी-छोटी कंपनियाँ, बड़े-बड़े कंपनियाँ जो भी है थोड़ा बहुत सपोर्ट मिलता हमनी के, तब सोचतनी कि अच्छा से अच्छा, बेहतर से बेहतर करी जा, ताकि पब्लिक और भाई हमनी के ऐसे ही प्यार दसन। दोस्तों रुआ के हम बतावत चली कि मेहनत आदमी करबे करेला, लेकिन फल जौन बा नु जे मेहनत करेला ओकरा हाथ में नइखे, ई सब ऊपर वाला के हाथ में बा। आ ऊपर वाला जब चाहिए कि रउआ सब के आशीर्वाद मिले के बा, तो केहू के रोकला से रोकाई ना। भाई आज से 5 से 6 साल से गाना गावत रहे, लेकिन आज जौन प्रसिद्धि मिलल ई ऊपर वालों के कृपा रहे, आ ऊपर वाले के असीम कृपा से रउआ सब के स्नेह दुलार प्यार मिलल। आ भाई के आज एगो पहचान भोजपुरी जगत में अलग रूप से बनल बा, चंदन सिंह, भोजपुरी गायक चंदन सिंह। भोजपुरी में एगो और भी गायक बारे चंदन यादव जी, लेकिन यहाँ के चंदन सिंह जी हैं। अब का कहे के बा, 1-2 गाना हम चाहम कि रउआ सब के यहाँ के और अपन आवाज में सुनाई, जौन मार्केट में एकदम अभी तहलका मचैले बा। डिजिटल न्यूज़ के माध्यम से हम एक बार फिर आप सबके रिक्वेस्ट करब कि भाई के एगो चैनल बाटे चंदन सिंह ऑफिशियल, ए खाली उ चैनल पे रउआ सब जाइब, आ ए खाली भाई के गाना सुनब जा। अगर दिल के छू जाई तो चैनल के बिना सब्सक्राइब कइले मत जाइब जा आप सब। बिल्कुल, बिल्कुल। और आज से 5-6 महीना पहले भैया से हमनी के मुलाकात जी, भई जी, रहे जी, राग जी, स्टूडियो जी। पे। आप सब वीडियो भी देखले होखब। तो ओ बेरा हमनी के जौन थार में रखिला हथियार बा, गाना ओकर के तैयारी चलत रहे। तैयारी चलत रहे, तो जिक्र भई रहे कि भैया तनी सुनाई गानवा, कौन गाना आवेला बा। तो हम कहलनी भैया से कि भैया मैटर लोग कहाँ-कहाँ से कब आ कहाँ-कहाँ ई से गानवा गायब से हो जाए, हमरा वायरल होखे के चांस बा, चांस बा। हम उम्मीद बा, एसे उम्मीद अभी एकरा के भैया मत सुने हाँ, सुनावे तो हम ई कहीं। गाना ना बतेलनी भैया से। खैर ओ बेरा हमर गाना ही रहे प्यार में गद्दारी, उहो गाना पे बहुत आप सब हाँ, प्यार बहुत देनी। जबरदस्त, बहुत जबरदस्त। उहो गाना बहुत अच्छा रहे। हम चाहब कि उ गानवा के 1-2 लाइन हो जाए जरा। उहो गाना रहे कि अब प्यार न होई दुबारा, सुनो जान ए हो यारा, हमारा मोहब्बत के ना संहार पइलू, क्या आवाज है भाई, क्या आवाज है। तो सुना सुना मोर संसार कइलू, आ दोसरा से जाके इजहार कइलू। 6 महीना पहले ही गाना आई रहल भैया। आ ई गाना के सेम पंच उठा करके गाए हैं चांद भैया, गाए हैं अच्छा चांद जी, चांद चांद जी, जी। हाँ, हाँ, जो मनी मिराज हाँ, जिस मनी पे मिराज गाना एक्टिंग करते बहुत हैं। अच्छा गाते हैं भैया का, हम हमेशा सुने नहीं। मनी मिराज भैया का भी तो बात ही अलग है उनका। उनको मैं सुनता हूँ। उभरता हुआ एक चेहरा जो चांद भोजपुरी इंडस्ट्री में हाँ, एंट्री। चांद भैया को मैं सुनता हूँ। लेकिन ये चूँकि जो लाइन है ना, उनका एक गाना आया है चांद भैया का, कि धरती चली ना आसमान के बिना, जी ना दीवाना अपना जान के बिना। तो ई गाना हमरे पंच से उठल बाटे। हमरो गाना इहे बाटे कि सुना सुना मोर संसार हाँ, हाँ, कइलू, बस, बस, सेम टू सेम आ पंच बा, सेम पंच दोसरा बा। से जाके इजहार कइलू। खैर कोनो बात नइखे। अच्छा चीज़ अगर अच्छा लोग गावेला नु तो बहुत अच्छा लगेला। अगर हमसे अच्छा कोई गावेला बा, गइले बा, तो हम उसको बहुत-बहुत बधाई दे रहे हैं। और गाना से हमसे सीख मिलता हमरो के, कि तूहे तरह गइले बड़ा तनी ओकरा से तोहसे अच्छा उ फलाना गइले गइले बा। बारे। हाँ। अच्छा चंदन जी एगो बात के खुलासा और तनी सा कर दें। हुँ। है गीत चोरी वाला मैटर जौन चल रहल बा, ई काहे अइसन होता? भैया गीत चोरी वाला मैटर यही वजह से होता नु, कि आदमी लॉन्ग टाइम तक वायरल रहल नइखे चाहत। आदमी चाहता कि चंद समय तक खातिर वायरल हो जाई, फिर काल से हम कहाँ बानी कहाँ। आदमी माने फ्यूचर नइखे देखत। आदमी सोचता कि प्रेजेंट में मैं 30 मार खान हम ही बन जाई। अब यूट्यूब चलावत-चलावत एगो हम थोड़ा-सा हेडलाइन देखनी हाँ, वो प्रियांशु पांडे बारे के कौन बारे जौन गानवा निकल गेले लिबास वाला, हाँ, हाँ, हाँ। वो शायद लाइव आके कहतन कि हमारे गानवा लोग डिलीट मरवावे के कोशिश करता, डिलीट मरवा देता। बंदे का 4 बार गाना डिलीट हुआ है, यूट्यूब से भी हुआ है और इंस्टा से भी हुआ है, डैशबोर्ड से।
लेकिन गाना अच्छा रही, अगर पब्लिक के प्यार मिली तो केहू के डिलीट करेला से कोनो बिल्कुल बात ना, बा। बिल्कुल ना। पब्लिक चाहती तब तू डिलीट करावत रह जी, पब्लिक प्यार देत रह जी, कुछ ना होई। उनका फिर दूसरा गाना आ गया है, फिर याद आवेला हो, याद जिंदगी में, इहो गाना ट्रेंड कर रहा है। तो कहीं ना कहीं पब्लिक का प्यार मोस्ट इम्पोर्टेंट है। अगर पब्लिक जेकरा के चाहे दिनों भैया दिल से, ओकरा के केहू केतनो डिलीट मरवाई, केतनो स्ट्राइक मरवाई, लेकिन उ स्ट्राइक हट ना सकेला। वो पब्लिक के दिल में जगह बन जाला भैया। दोस्तों, राउर आशीर्वाद यानी रउआ सबे के दर्शक जौन बानी, ये धरती पर खातिर भगवान बानी कलाकार खातिर, आ रउआ सबे के आशीर्वाद जेकरा ऊपर पड़ी ओकरा के चाहे केहू कतनो निगलेक्ट करे, वो निगलेक्ट कइला से ना होई। एक बार के बदले वो 10 बार डिलीट करावस ना। जब पहचान रउआ सबे के आशीर्वाद से उनकर बन जाई तो हमेशा हमेशा बनल रही। चलत चलत भैया हम चाहब कि डिजिटल जौन भोजपुरी यूट्यूब चैनल पर चाहे फेसबुक चैनल पर जौन दर्शक बने उनका खातिर वो का कहल चाहब? उनकरा खातिर हम इहे कहल चाहब कि जात जात समय में एगो पवन भैया का हम छोटा सा गाना गुनगुना देब, और आप सब गाना के सुनी। और जे भी डिजिटल न्यूज़ के देखा था, फेसबुक के भी देखा था, सबसे रिक्वेस्ट बा कि भैया के तनी सपोर्ट करी जा और भैया के चैनल सब्सक्राइब करी जा। बहुत अच्छा अच्छा यहाँ के इंटरव्यू इनका चैनल पे देखे के मिलेला, और ओ सिंगर के इंटरव्यू देखे के मिलेला नु जेकर कोनो वजूद ना होला। और उ जे अच्छा सिंगर रहेला नु ओकरे खातिर भैया दूर से चल के हमारा खातिर आइल बड़न, एकरा खातिर तो बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया बीच में रउआ के थोड़ा सा रोकम। दोस्तों, हम रउआ के बतावो चली, पहले भी हम बतैले बनी कि दोस्तों हम भ्रमण करतानी, घूमतानी, आ ये भ्रमण के समय जहाँ भी हमरा लौकता केहू के अंदर प्रतिभा, वो प्रतिभा के हम सोचिले कि अपन कैमरा में कैद करके आ रउआ सबे के देखाई, रउआ सबे के मनोरंजन कराई। यही खोज में आज से 6 महीना पहले भाई से मुलाकात भई रहे। भाई साहब के इंटरव्यू लेनी, आवाज़ इनका हमरा बड़ा बढ़िया लगल, आ इनका अंदर जौन प्रतिभा लौकल वो हमरा बढ़िया बढ़िया लगल। वही के हम कहनी कि ठीक बा, रउआ आज मार्केट में हिट नहीं की, लेकिन आवेला भविष्य के रउआ उभरता हुआ एगो सितारा बनी। अब बस 1 से 2 महीने के बाद देखनी है कि गाना जौन बा मार्केट में एकदम तहलका मचा देलक। हाँ भैया, अब कुछ रउआ कह सकीला, बोली। तो वह हमार कहे के मतलब है कि जितना भी भाई लोग, जितना भी दर्शक हमनी के न्यूज़ के देखा था, भैया के न्यूज़ के देखा था, तनी भैया के सपोर्ट करी जा, ताकि भैया भी और हमनी लेखा तमाम सिंगर गली गली गांव गांव बाड़ा मनोबल बढ़े, हमार मनोबल बढ़े, मनोबल बढ़े। आ हमारे ना, हमरा लेखा हमसे बेहतर बेहतर लोग पड़ा हुआ है भैया, जिसको कोई जानता नहीं कोई है, जानता क्योंकि नहीं सोशल है। मीडिया में नहीं है, इसीलिए कोई नहीं जानता है। सोशल मीडिया से दूर है। तो मैं चाहता हूँ कि वो भी भाई लोगों को सपोर्ट मिले, और वो भी आपके चैनल से माध्यम से लोग उनको देखें और उन्हें भी प्यार करें। और फिलहाल हमके तो आप सब इतना प्यार देतन कि एकदम दिल गदगद बटे। जात जात समय में एगो रउआ के हम पवन सिंह के गीत। पवन सिंह के गाना सुनाई, कि कहियो अरे कोरवे में बीतत रहे रात हो, अब तू बनेलू अनजान, डर बाड़े सैया से की जान न जाए तोहरा पहिला मिलन के, ई बाकी ना सोचा का होई बीतत गोरी हमारा मन पे, देखला पजाए लागे जान। सबके प्रणाम बा, और ऐसे ही आप सब सपोर्ट करी चलिए, जा बहुत भाई बहुत के। बहुत और बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद, रउआ अपन कीमती समय देनी। दोस्तों, अभी जौन पवन सिंह के यहाँ के गाना सुनिए ना, ओरिजिनल कलाकारी में रउआ सबे के लौकल होई। तो ये प्रकार के प्रतिभा खोज में हम निकलल बानी। अब बस रउआ सबे के देखावे खातिर कोशिश करीला, मनोरंजन करावे खातिर कोशिश करीला। तो अभी तक अगर वो डिजिटल न्यूज़ के सब्सक्राइब नहीं कइले तो प्लीज़ सब्सक्राइब कर ली। अगर फेसबुक पेज पर देख रहल बानी तो पेज के फॉलो कर ली, और वो अपन एगो प्यारा सा कमेंट बॉक्स में जरूर लिखी। ऐसे कि वो कमेंटवा पढ़ला के बाद हमारा मनोबल कुछ तनी सा बढ़ जाला एकदम। दी हमरा के आज्ञा, फिर नेक्स्ट वीडियो लेके मिलब हम।